फोटो खिंचा, पीछे बैठे, आगू आगू ले। आ देख, देख, एमन के देख। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी के न्यू व्लॉग वीडियो मा। तो संगवारी हो, आज हरे नया साल के शुरुआत, है ना, हैप्पी न्यू ईयर आप सबो को ला। तो चलो आज व्लॉग वीडियो में बने रहो। आज नया साल के उपलक्ष्य में हमन कहाँ जाथन, आप मन ला व्लॉग वीडियो में पता चलही। और साथ ही साथ चैनल ला लाइक, सब्सक्राइब और कमेंट कर दू संगवारी हो। तो मिलथों थोड़ा देर बाद हो। पीछे बैकग्राउंड ला देख के समझ गए हो आप मन हा कि मैं हा आगे हाँ कहाँ, ज्योति मन घर, है ना। तो अभी हमन हा जाबो सब कोई रेडी वगैरह होके, ओमन तैयार हो तबे नहीं दिखात हूँ। बहुत टाइम के हमन आगे ना, इसने हर हमेशा दुर्गा और ज्योति दोनों कोई लेट करथे। आज के लेट ला दुर्गा करिस, ज्योति नहीं करे बिचारी, ओकर नानी लो। और देखत ना मोला लेट करिस कहाथे कहिके। ओती बा भागाथे हो। दो दो कथा, दो दो भागाथे कती। ए दे दे दे। चलो तो बने रहो वीडियो। संगवारी हो, हमन के बस आथे, अउ ए लेट नहीं करवाइसे, लेकिन ए ह लेट करवाइसे। एला चिन्हथो ना आप मन हा अच्छे से। अब मैं यहाँ तो पहली ले हमन आ गए हमन। अब कहाँ जाबो, आप मन ला वीडियो में पता चलही धीरे धीरे से। तो अभी बस के वेट करत हन। अब ऐसे भी हमन क्या जाना ना, बस में होथे का। ले लेवा। अगले साल लेबे बुलेट चलाबे रे। बुलेट तोर पैर हाथ ला देख ले बहिनी। सुखड़ी आदमी। अरे वो सुना, बुलेट वजन में चलथे समझे, वजन दमदार आदमी चाहिए बुलेट के लिए। और तब फाफा उड़िया जाए बुलेट में। एती नहीं है, एती, एती। ओ दाई के माई है, उनकी क्लास में लड़का बुलेट। पहुंच गए हैं। कहाँ पहुंचे हैं? शिवरीनारायण। अब मंदिर जाथन संगवारी हो हमन हा। सब कोई एकरे वजह से हमन आए हैं, मंदिर जाबो करके। नया साल के सेलिब्रेशन मंदिर से पहले स्टार्ट करथन, तेकर बाद अभी कहाँ कहाँ घूमबो, ओला पता चलही आप मन ला धीरे से वीडियो में। तुमन देखा ना रेती बरे। अरे दिखत नहीं रे आँखें। चलो तो बने रहा वीडियो में आप मन हा। अब मंदिर जाके रास्ता में हन हमन हा। संगवारी हो, हमन मंदिर के बहुत करीब हन, अउ अभी आगे चलत हन। देखो ये तीनों चुड़ैल मन ला, सबके बाल खुला खुला है, मोरो बाल हर है। अउ नेहा धूप गोरी आदमी करिया हो जावे नेहा। दिन भर छेंकाथस ता कहाथस भाई। संगवारी हो, हमन दे दे चार ठो लिए हैं, ये देखो, हे दू ठो। अरे लेके अब चलथन। संगवारी हो, हमन पहुंच गए हन शिवनारायण के मंदिर। अभी ये दे जात हन यहाँ पास से, और हमन आगे आगे दोनों कोई जात हे, हमन ह थोड़ा सा पीछे पीछे हन। अब काती रे, इधर से घुसना है रे, इधर से घुसो। मेला टाइम आथन ना, तेन टाइम में पूरा भरे रहिथे, है ना? ए, किधर जात है एतिया ना? इधर भी मस्त बनाथे। हमन दर्शन कर दिए। पर आए थे ना राम मंदिर तो देखो मस्त झूला, अच्छा लगा था। पीछे से दर्शन नहीं कराए हम, मंदिर के दर्शन करा दूंगी तो आप मन बने रहा वीडियो में। ए मला देखो, सेल्फी क्वीन। वाली हो, अब हमन ओ वाले मंदिर ला दर्शन करके ये वाले मंदिर में जात हन। यहाँ पास मस्त छोटे से शिवलिंग है, ये देखो। सब आवा। आ ना, नहीं आ कोई। संगवारी हो, देखो अभी हमन ना शिव मंदिर से दर्शन करके निकल गए हैं और अभी आए हैं ये वाले मंदिर में। बहुत प्राचीन मंदिर हरे और का मंदिर है, अंदर जाके आप मन ला पता चलही। मैं बताहूँ आप मन ला नाम कौन सा मंदिर हरे करके। तो चलो। कैसे, कैसे, कितना? चलो। हाथ मत, अरे। सबरी दाई के मंदिर में आ गए हैं संगवारी हो, अब अंदर जाथन, लेकिन यहाँ पास मना करे। देखो मस्त कलाकृति, छोटे छोटे से एकदम बने। आ ना, एक ठो नया। मंदिर ला दर्शन करके निकल गए। चलो अंदर जाओ तुमन, ये मन पीछे आगे संगवारी हो, तुमन जाते हुए अभी ज्योति और दुर्गा गइस हे, काबर के मन पीछे हो गइस हे। अभी हमन बाहर निकल गए संगवारी हो, मैं और नेहा, और ज्योति और दुर्गा ना आत हवय, काबर के मन लास्ट में गइस त लास्ट में आत हवय। नेहा सब चीज ला फास्ट रहिथे, आगू आगू। गिरी रे, इतनी अच्छा दिखाई। ए जितली। चला फोटो खींचो, चला। देखा ना, फोटो खींचा, पीछे बैठे, आगू आगू ले। आ देख, देख, एमन के देख। आ तहूँ रे। आज ना दुर्गा के बर्थडे हरे, पार्टी देबे ते नहीं देस, तेला बता पहले। पब्लिश, 1 तारीख के बर्थडे दुर्गा के। देख देख के धमकाथे, नहीं देबे तो ठीक नहीं होही तोर बर कहिके नेहा। ना नेहा। आज कलन पार्टी लेके चला रे, फोटो खिंचाबो हमन ह यहाँ पर। एक हो अभी ना मेन मंदिर ह बंद हेवय, अउ 10 मिनट बाद खुलही, तब जाके पीछे वाले मंदिर में हमन ह दर्शन कर पाबो। अउ अभी तो फिर आना रे कहाथे। कैसे? इतना जमा हो गए, पीछे वो साइड में जमा हो गए। कुछ देर बाद खुलही, 10-15 मिनट बाद, तो हमन अंदर जाबो मंदिर के दर्शन करे बर। लेकिन आप मन ला दर्शन होही कि नहीं होही, ये तो पता नहीं संगवारी हो। वीडियो के थ्रू मन एक ठो मंदिर में आ गए ना, वो के मंदिर बंद हे ता, फिर से दोबारा जाबो। चला, हाँ, ज्योति होती सब कोई आवा। संगवारी हो, सेतु बांध रामेश्वरम का तैरता हुआ पत्थर, मतलब ये उपलाए वाला पत्थर हे संगवारी हो। तैरता हुआ पत्थर ला आप मन ला दिखा डारे मैं हा, और अभी अउ आप मन ला दिखात हूँ। एक कोती देखो, कितना मस्त मूर्ति बने हे राम और लक्ष्मण के, है ना। तो ओला आप मन ला चलो अच्छे से दिखात हूँ, बैक कैमरा। ए, तुमन कहाँ घुस गए दोनों दोनों? जाता हूँ घुस के आता हूँ जहाँ। तो क्या? ए नेहा, आना। दुर्गा और ज्योति भी घुस गए, देखो ये मन। चला, कैमरा पकड़ना। का ले ले? बोइर। बोइर ले ले। बोइर बिन क्लास। हाँ, सब तो लेती हूँ, मैं भी लेती। चला आओ। चल, चल जा कर ना। आना। फोटो देखो, हमन के दर्शन पानी तो हमन कर डारेन, अब मन कहाँ चल दिए हे, एक कोती बसे बर। ये घुमात रथे अपन अपन अकेला अकेला। अरे फोटो खिंचाए में भुलाथे, बहुत मजा आथे फोटो खिंचाए में। चलो हमन ह फोटो खिंचाबो अब। एदी देखो, एदी देखो। चरण पादुका, राम भगवान के जहाँ जहाँ कदम रखे वहाँ वहाँ के चरण पादुका देख सकत हव। इहो हमन के सिरनान में धर्मशाला भी है। पानी प्यासा तो? अंदर से मंदिर से दर्शन करके निकल गए। अब यहाँ पर पीछे आ गए, काबर के तरफ रास्ता है निकले के, बहुत ज्यादा भीड़ है ना, तेकर सेती। और प्रसाद भी तेला मन खात हन अभी। मोर अलग प्रसाद खाए के। मतलब देखो कितना भीड़ हवय मंदिर में। तो अभी मेन मंदिर के दर्शन ही नहीं होए, कत्ता देर होही, मतलब अभी हो जाही थोड़ा देर बाद में। तो चलो आप मन वीडियो में बने रहो। हमन हा अब लास्ट वाले मंदिर में दर्शन करे जात हन। लास्ट वाला मंदिर जेमा बोले ना बंद रहिसे बोल के दरवाजा, तो अभी यहाँ ना संगवारी हो वीडियो बनाना मना है और मेन मंदिर है तो यहाँ वीडियो नहीं बना सकन। चलो आप प्रसाद भी मिल गए रे, अंदर में नहीं मिलिस, मोर बक्कल पूरा छूट गए है। ले क्या? ये रे, इतना भीड़ रही संगवारी हो कि पूरा मोर बाल छूट गई से बस। ये रे, लगाहूँ अब थोड़ा देर बाद। हो गए भली भांति से लटपट होइसे, लेकिन ना अंदर में मोबाइल अलाउ नहीं रहिसे, फोटो खींचना मना रहिसे, सख्त मना। और पुलिस मन भी रहिसे बा, और मोर भीड़ के चक्कर में मोर बाल भी छूट गए रहिसे बा। तब वीडियो तो नहीं बनी। चलो आप मन हा दूसरे दिन कभी होही या मोर पिछले वीडियो में थोड़ा बहुत मैं क्लिप बनाए थे। का खाओ दादा? हमन के चाट। चल आप खा लेवा, खा लेवा, बिना खाए पन खाना, नहीं खाओ खाना या।